Presented by Tridhar Music. कैसे कहीं दिलवा के बतिया धड़ के लछतिया रतिया या सही बीतेला। कैसे कहीं दिलवा के बतिया धड़ के लछतिया रतिया या सही बीतेला हो रतिया या सही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। दबा के कोरबा में तकिया DJ Sonu असही बीतेला। तोहरे याद में हम रहतानी जागल सपनों में जान अब बाजतावे पायल तोहरे याद में हम रहतानी जागल सपनों में जान अब बाजतावे पायल। नींदियो नया बे अब होता नइखे बतिया रतिया या सही बीतेला हो रतिया या सही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। सकती दीवाना के जान तड़पैलू मिले के असहरा धरा के ना तू अइलू। सकती दीवाना के जान तड़पैलू मिले के असहरा धरा के ना तू अइलू। राइटर इंद्रदेव के तू मरल कवन मतिया रतिया या सही बीतेला हो रतिया या सही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। दबा के कोरबा में तकिया रतिया असही बीतेला। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।